दीदी, एक लोटा जल ला चढ़ाइन पुकार। बोल सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, जय। हनुमान की, जय। चार भाई। हाँ, अब देख ले भाई। सुनना, तुम बार बार उठ के आओ जाओ मत करा। हाँ, तार खिंचाही ना तो पूरा सामान गिर जाही, ठीक है? बार बार उठ के आ जाओ मत। हाँ। पूरा झटका लगी, फेंका जी पूरा सामान है। अभी बैठ गए हैं, अभी उठ के मत जा, ठीक है? गिर जी ना सामान पूरा। अब महेश साहू। 20 रुपया कौशल्या दाई और 10 रुपया का कितना? हेलो। 30 रुपया। कौशल्या दीदी के माता पिता की जय, उसके कुटुंब परिवार की जय। तो दे आगे है का? भाई महेश के द्वारा हमारी प्रस्तुति से प्रसन्न होकर के 20 रुपया अर्पित किए हैं। बोलिए उनके माता पिता की जय, उनके कुटुंब परिवार की जय। और वो खुद फरमाइश से बताओ। हाँ, ये तो फरमाइश से कहा है। इस प्रकार से अधिक से अधिक दान अनुराग की कृपा करेंगे हमारे कलाकारों का प्रोत्साहन करने के लिए। और खुद फरमाइश से एक बता दो। रुक जा, रुक जा। हैं? अनुराग हो। हाँ, ये देखा। मनीष अनुराग केवट का। अच्छा। ये हमार एक कटाक्ष मा, अरे शंकर भोले के हमार नकल। नकल मा खुश होके हमन ला 51 रुपया के हो। एक पुरस्कार दे, उनकी श्रद्धा भक्ति की जय। जोरदार ताली स्वागत करेंगे। बोलिए उनके माता पिता की जय। हमें तो काम से डॉक्टर। बता दो। अरे करिहारी नाना मोरे नाना दुआरा, करिहारी नाना मोरे नाना दुआरा, करिहारी नाना मोरे नाना दुआरा, हमारे दिल मा दुआ लगा, दुआ लगा थे डार मा, हमारे दिल मा दुआ लगा, दुआ लगा थे डार मा, हमारे दिल मा दुआ लगा, दुआ लगा थे डार मा, पकड़ दी मा दुआ लगा थे। दुआ लगा थे डार मा, पकड़ दी मा दुआ लगा थे। आचारा करथे मोर पंछी पारे होना, आचारा करथे मोर पंछी पारे होना, आचारा करथे मोर सुंदर मायूर। हाँ, बहुत ही खुशखबरी की बात है। हमारे इस कार्यक्रम से प्रसन्न होकर के भाई लव सिंह कोरदे द्वारा 500 रुपया अर्पित किए हैं। जोरदार ताली स्वागत करूंगा। बोलो उनके माता पिता की जय, उनके कुटुंब परिवार की जय। इसी प्रकार से नोट बरसता रहे और हम अपनी कार्यक्रम को और अच्छा आगे प्रस्तुत करते हैं। हेलो। वाला काते डार मा, हेलो। तेरी दी मा सुहाला। वाला काते डार मा, वाला काते डार मा, पकड़ी दी मा सुहाला काते। वाला काते डार मा, पकड़ी दी मा सुहाला काते। हेलो, हेलो भाई, ठीक। भैरा हमर भाई, छोटे भाई हमर, है ना, वो मुंडा दिखत तेने, भैरा हमर भाई, वही हमला 100 रुपये पुरस्कार दिस हे। अनुज राम, ये पुरस्कार ला कैसे करना हे? एला, ओला बहुत बहुत कुकरी अदा करब। ए, कुकरी कहत हँव, शुक्रिया अदा करत हँव। एला देवत हँव, एला धरत। हाँ, तो एकर पश्चात हमर भाई ये दे पर्स दिखाते हो भी अभी, है ना, पारी पारी लगे हे। वो बोलत हे, का बोलत, भोलेनाथ के भजन, मोर भोले, मोर भोले बाबा बइला म चढ़ के आथे, है ना? बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा। मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा बइला म चढ़ के आबे गा। भोले बाबा डमरू म चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे गा। देखे, के बात के भैया मैं देखा। अभी आओ, बहुत पैसा बरस रही, बढ़िया, इससे बढ़िया भजन प्रस्तुत कर। कब 18 बज के 41 मिनट हो गए, इतना टाइम के लेटरिन हो गए। अब हमरा एक जो हमरा ये 19 बज के 43 मिनट में बना है। अब नेवता आए भैया नवधा रामायण के। नवधा के थोड़े सेवा माँ की है। हैं? देखो भैया, देखो, देखो, वो पंगा पंडित को बना। माइक वाला देखो भाई, हाँ। माइक वाला भाई थोड़ा सा। हाँ, थोड़ा सा ऊपर रखो। हेलो। हाँ। बेलिका। शारदा बेलिका। हाँ। हेलो। झाड़ू राम उसके पिता के नाम। ऐसे? और बेलिका मरावी। हाँ। हाँ, भैया, वो गुड़िया के तरफ से ये दे, ये दादा रे, ये तो कल मत भूल। तीन कोड़ी हे का गा? 50 रुपया हे का गा? हाँ, ढाई कोड़ी हे भाई। अनुज राम। बोले माता पिता की जय। सुना। कुटुंब परिवार की जय। सुना। हाँ। हमर मोहित भाई का कहिथे जानथस? हाँ, का कहिथे भैया? एक काया माटी के। हाँ। अउ ज्यादा गरब गुमान झन कर, है ना? अइसे कहाथे, का कहाथे जानथस? झन कर काया के गुमान गा, मोहित कहाथे। सही बात हे, कहाथे। माटी के खिलौना ए। छोड़ा ना बाबा। कर काया के गुमान गा, माटी के खिलौना ए। माटी के खिलौना ए। माटी के पुतरी ए, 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 माटी के पुतरी ए। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना ए। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना ए। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना ए। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना ए। माटी के ओढ़ना अउ माटी के बिछौना, अउ माटी के बिछौना। माटी के ओढ़ना अउ माटी के बिछौना, बिछौना, माटी के ओढ़ना अउ माटी के बिछौना। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना। झन कर काया के गुमान गा, माटी के खिलौना। हेलो। हाँ भाई, हरदेव लाल पोर्ते के द्वारा एक कोड़ी भगवान के श्री चरण में अर्पित करे गए। बोले उनके माता पिता की जय, उनके कुटुंब परिवार की जय। हाँ, तो निमंत्रण आय अउ हम लोग जाना जरूरी हे। तो बला लाहूँ तो ओती जाना जी, गुप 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 करते हो, उधर को जाना। हाँ, पुरस्कार माता पिता की जय। हाँ, बोलो, बोलो, बोलो। हाँ, भाई दीना पोर्ते द्वारा भी 10 रुपये भगवान के चरण कमल में अर्पित करे गए हैं। बोले उनके माता पिता की जय, उनके कुटुंब परिवार की जय। हाँ, तो जात हँव अपन संगी ला अउ बला के लेगहूँ, नवधा रामायण के निमंत्रण आहे अउ ये दे मैं जात हँव, ओकर बिना तो मोर कामे नइ चले जी। मैं हारमोनिया बजाथँव तो तबला बजाथे, ओ हारमोनिया बजाथे तो मैं तबला बजाथँव, टीका करथन एके संग। अउ नवधा रामायण के डोंगरी पारा, देवरिया पारा ले हनुमान मंदिर के नवधा रामायण ले निमंत्रण आहे, तो जाना पड़ही तो जरूर हे, तो चलना चाहिए नहीं। अउ मोर संग चलो गा, मोर संग चलो। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। हो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग।